और ई तार बहन है हां आ ई तार भाई होंगे हां हैं हो नु तो आखिर अब तार बारका राज का बावे बताओ। जैसे हमनी के बायका आजी बाजे सब उखी मुजी में कहते तो उतना हमनी के माजा ना होता। अच्छा अब हमनी के बहन बहन होटल में जाइले हां ओई जना हमनी के अच्छा होटल में करबो हाँ। का करबो घूम घूम हां साफ कर देबो एकदम कर दे। आ तारा उखी मुजी में करन हो तरल ए ना होत रहल तब 5-6 राउंड हो जात रहल। उखी मुजी 5 राउंड हो जत रहा हां आ तारा दम बा 5 राउंड करे के एकदम दम बा रात रात में हमनी के गाय बनी उखी मुजी में रात रात उखी रात मुजी रात में बाप रे बाप इतना दिन इतना टाइम देत रहल हो हां तब तो होटल में रात दिन एक कर देबो बस एकदम उहे तो कही खातिर जाते बन जा। उस शादी कइलो हां ओई से शादी भइल आ समाज में क्या देखाल चाहता हम क्यों नहीं देखा कि बन के स्वयं घूम घूम करता ना रहो। हमनी के प्यार ले भाई तो हमनी के शादी कर ले तो तू भाई से शादी करबा मत एकदम भाई आ तू भाई से शादी करबू हां तारा का हो हैं का हो तारा हमरा बहुत कुछ हो काहे खातिर कोची हो काहे ना हवे तू भाई से का शादी करबो तू समाज में क्या देखाल चाहता समाज में का क्या फैलाओ का देखाओ तनी तू भाई के संग घूम घूम करबू हां करे करबू तू घूम घूम हां करे हैं हां आ तू करबा बन के हाँ, संग एकदम कदम हैं एकदम ए कदम चलिए रिपोर्टर के साथ इंटरव्यू दिया हैं? ए खातिर आइल हो तू भाई के संग कुछ कर देबू हाँ। कदम जा। चली जी हैं चले। ए बताओ बच्चा का ए पैदा हटा होगा बच्चा का पैदा होगा जब होई तब होई नु कब होई बच्चा अब पैदा बच्चा का कोनो प्लान नहीं काहे के प्लान अब नहीं के प्लान ना प्लानिंग में ना बताओ अब प्लान ये नहीं बताओ बच्चा का पैदा होटल में घूम ए मुंह में अंगुरी डाल के बकवाई बका तू तू जब ऊखी मुजी में कइले लू पलंग पर करबे करबू और होटल में करबे को तो बच्चो बताओ कब होई काहे बताई तब होई ऊ तो बच्चा पैदा होई ना होई तो ये बता दे ठीक बा नहीं, ये बार एक बताओ। इंटरव्यू ले लियो ये बताओ कब जब होई बच्चा हुई तब तू आ जाइए अब ना, ये बार अब बताओ कोई कब बच्चा होई। का प्लान नहीं है काहे बता दी तू समाज में ठीक करत रहो बच्चा ना हां बता ठीक करतनी समाज में भी बता देबो कनी के भाई के संग घूम घूम करावे नहीं आई ना हाँ। बचेबो कि बच्चा कब पैदा होई हमरा सपना में घूमल अबिन घूम ले ओकरा बाद से बचाओ खाए अच्छा कब ले हो खा देबो बच्चा अबिन 4-5 साल के बाद 4-5 साल के बाद हां 4-5 साल के बाद हां होई। 4-5 साल बाद अच्छी बताओ इनका से दहेज दहेज वैसे कौन ना आलोचना रहलो ना कोनो दिक्कत नहीं है, दहेज को कोनो दिक्कत प्यार नहीं वाला शादी हो है। गेलो प्यार वाला शादी हो तोरवा देखी ई बारी इनकरा बुआ के लड़की और ई बारी इनका मामा के लड़का ना हाँ, तो ये दोनों जना आपस में शादी कर लेला बारलो और ई भैया मुख मुझे मिलत रहलो तो इनका गजन होत रहलो फिर भी ससुरा मुखी में 5 राउंड करत रहलो अब पलंग पर राउंड करबो अब 10 वाली हो जाए 10 राउंड हो जाई 10 वाली हो जाए दिन रात सब एक हो जाए। देखी सुन ली कि दिन रात एक करे खातिर शपथ ले लेला बारी इनका संगे दिन रात एक करे लेकिन तू बहुत बार के छिनार बारू हो छिनार बनी अच्छा कुछ बनी वैसे तोहरा का करे के बा हमरा करे के मानो रखक बा हमारा छिना होगा चाहे कुछ भी होगा रखक बा हम के तू तो साफ नीरज वाला मार कोनो दो नहीं है कोनो दिक्कत नहीं है। तोरा भाई से शादी करके क्या साबित कर चाहता ना रहा हमनी के साबित ना हमनी के प्यार रहा तो हमनी के शादी कर लेंगे। अच्छा तेरा प्यार बता शादी कर शादी हां हो गइल हैं? हो गइल अच्छा हो गइल हां तोरा बाद देख सकता नहीं ई बहन बारी और ई बारे भाई आई दोनों ये आपस में शादी कर लेले बालो इनकरा इनका से प्यार रहलो तो शादी कर लेले हैं और ऊखी मुझ में इनका लोग के मन ना भरतलो ना ना अब पलंग पर मन भरी भरी हां भर जाइनु एकदम हैं? हां बता दो बच्चों का पैदा हुई हम कोई कोनो जानी प्लान नु नहीं कि 5-6 साल के बाद